कुत्ते वारो चक जरूर पाण ईंदा चाचा। उन ये करे असां ॿिन्हिनि मां हिक खे सुजाॻ रहणो पवंदो। तो समीर मां पाण ई ख्याल कयां थो। तव्हां आराम कयो चाचा। अध रात खां पोइ तव्हां खे उथारे ऐं मां आराम कंदुसि। ठीकु आहे, वक़्त जेका तुंहिंजी मर्ज़ी। बाबा तव्हां अजायो परेशान थिया आहियो। मूसा कॾहिं बि असांजे घर जे मथां हमलो कोन कंदो। हू हमलो कनि या न कनि, पर असांखे सुजाॻ रहणो पवंदो, छो त इहा लापरवाही असांखे माराए विझंदी। कयो होशियारी, कंहिं रोकियो आहे तव्हांखे? मूं तव्हांखे पहिरीं ई चयो त मूसा हिन घर जे मथां कॾहिं बि हमलो न कंदो, पर तव्हां मुंहिंजी ॻाल्हि जे मथां एतबार ई न पिया कयो। छोटी तूं मूसा जी चालाकियुनि खां वाक़ुफ़ न आहीं, छो त मूसा एतिरो शातिर माण्हू आहे जो चोर खे चवंदो आहे त चोरी कर ऐं भाॻे खे चवंदो आहे त होशियार थी। हाँ मां मञा थी त मूसा दिलेर भी आहे, चालाक भी आहे, शातिर भी आहे, पर बाबा जी हू वॾी इज़त कंदो आहे। जेकॾहिं मूसा चाचा जी इज़त करियां त हुन सां हथ न मिलायां। जंहिं तव्हांखे अगवा कयो पर मीर जूं टंगू बाहूं खणी अची चाचा जे पेरनि ते उछलिया, पर हुन ईअं न कयो। रहंदो मीर जो साथ ॾेई चाचा खे कमज़ोर थो करे। त असां कमज़ोर न आहियूं। जे मूंसां साथ नथो ॾे छा थी पियो? तूं जो मूंसां गॾु आहीं, पोइ तूं ॿुधा बत ॿारहं पोइ मां कीअं कमज़ोर बणिजी वियुसि? चाचा साईं, मुंहिंजो त सिर बि तव्हां लाइ हाज़ुर आहे, पर मां तव्हांखे इहो ॿुधाए थो छॾियां त मूसो घर मथां ज़रूर हमलो कंदो। तूं खुटको न कर। जिन साम्हूं आयो चटणी करे छॾींदासीं, हितां वापसि कोन मोकिलींदासीं। हिक ॿिए जे मथां हथियार हलाइण खां सुठो न त वेही करे ॻाल्हियूं कयो ऐं हिन मसइले खे ॻाल्हियुनि ज़रिए हल कयो। मुंहिंजी मां हाणे ॻाल्हियुनि जो वक़्तु गुज़री वियो, ख़तम थी वियो। हाणे असांजा हथियार ॻाल्हाईंदा ऐं ॿुधाईंदासीं मीर ऐं मूसा खे असां हुननि खां कमज़ोर न आहियूं। सवाइ बर्बादी जे तव्हां ॿिन्ही खे ॿियो कुझु बि हथ न ईंदो। बर्बादी त बर्बादी सही मुंहिंजी मां, पर जेसे ताईं हिन मीर कमीने खे मां पंहिंजे साम्हूं तड़पंदे मरंदे न ॾिठुमि, एतर मां सुख जो साह न खणंदुसि। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।